में जतका झन वर्णमाला के चक्कर में पड़े हे ना, ये केवल चक्कर में डालत हे। पढ़ाई लिखाई के चक्कर में काबर नहीं पड़िन इमन? तो पढ़ाई लिखाई बर तो कोनो मरत नहीं हे, पर हाँ, एकर बर जूझत हे, मरत हे, अतका बरन होना चाहिए, ओतका बरन होना चाहिए। छत्तीसगढ़ी में अतेक साल तक के, हजारों साल तक के हमर पूरा जीवन चले हे, बिना षटकोण के ष, बिना शक्कर के स के। महान भाषा लैटिन लिपि, आज वो नंदा गे, काबर? ओकर पढ़ाई लिखाई नहीं होत तेकर सेती। पढ़ाई लिखाई आज नहीं कल शुरू हो जाही, है ना? और लेकिन भैया, आप मन जो लिखत हव, लिखत हव, कहे के मतलब, जहाँ तक मोर जानकारी है, आप मन 38 वर्णमाला लेथव, है ना? तो आपके लिखावट के दर्जनों आदमी मन विरोध करत हे, ये छत्तीसगढ़ी ला बिगाड़ के लिखत हे, या अनपढ़ के भाषा, छत्तीसगढ़ी ला अनपढ़ के भाषा बना डारे हे, हमन देवनागरी ला ले हन त पूरा 52 आखर ला लेबो। अभी कुछ दिन पहले लंबा चले सोशल मीडिया में, पूरा 52 अक्षर ले जाए करके तमाम जितना यहाँ छत्तीसगढ़ी भाषा के साहित्यकार हे, लेखक हे, मन, अधिकांश मन कि 52 अक्षर ले ही लेहे जाए। और आप मन चूंकि 38 अक्षर, 38 या 37, कितना भैया? अब वो मैं बना होय नो हे। हाँ, ठीक, वो मतलब जो मोर पहली व्याकरणाचार्य जो रहिसे, वो अपन जेकर दिमाग में रमेश। नहीं, नहीं, नहीं। अरे, हमर पहली व्याकरण जो लिखे ना, काव्योपाध्याय जी। हाँ, काव्योपाध्याय जी। वो लिखे तो रमेश महतो लिखे तो भाषा शास्त्री लिखे तो, यानी यहाँ सुधीर शर्मा, अरे नंद किशोर तिवारी, ऐसे बहुत जो भाषाविद मन, भाषा शास्त्री मन, मैं तो भाषा शास्त्री ना हों, वो मन जो कहे हे तउन, और सारे दुनिया के भाषा शास्त्री का स्वाभाविक बात है, जउन बात के उच्चारण मैं करथंव, वही ओकर वर्ण बनथे। लेकिन एक चीज जेकर मैं उच्चारण नहीं करूँ, ओला जबरदस्ती नहीं ठोंसे। जैसे अंग्रेजी के 26 अक्षर है, वो 26 अक्षर में ही, मतलब, उनका 26वाँ उच्चारण होथे। हाँ। तो वो ओतके वो सारे दुनिया में राज कर चुके हैं, आज सारे दुनिया भर के इंटरनेशनल लैंग्वेज बन गए, वो का कमी है? अइसने हमर यहाँ जउन उच्चारण नहीं होवय, तेला हमन वर्ण नहीं मानन। ये भाषा शास्त्री मन कहिथे। बंगाली में जतका है, गुजराती में जतका है। अरे, एक पहली बात ये, असल, अरे, पढ़ाई लिखाई होवय पांचवी कक्षा तक के लइका मन के, ओतका तो कम से कम ताकत छत्तीसगढ़ी में हवय। अरे, जइसना है तइसना वो तो करे। अभी कई ठन पाठ पढ़ाथे कि नहीं पढ़ाथे? ओमा कैसे अपन कहानी ले, कथा ले जोड़वाए हे यही साहित्यकार मन, काबर जोड़वाए हे? पर जब तो कहानी में पढ़ सकत हे हमर लइका ह छत्तीसगढ़ बिना मानकीकरण के, तो बिना मानकीकरण के पढ़ाई लिखाई बाकी भाषा में काबर नहीं हो सके, बाकी विषय के? पहला काम पढ़ाई लिखाई, जब पढ़ाई लिखाई तय हो जाए, शुरू हो जाए, तो फिर ओकर मानकीकरण बैठी, भाषा शास्त्री जैसे 52 अक्षर का तो ना बैठी, वो मन करही, अधिकृत करही कि कतका अक्षर लेना चाहिए, कैसे पढ़ाई होना चाहिए। तो पढ़ाई लिखाई एकर बर कोनो नहीं करत हे। अब वर्णमाला के पीछे पड़े हे, तब बोले वर्णमाला के बात अतके आय, ध्वनि शास्त्र पर आधारित है पूरा भाषा। ध्वनि शास्त्र पर आधारित भाषा भैया, लेकिन उमन 52 अक्षर ला ले ली, तो छत्तीसगढ़ी में, जैसे आप मन के हिसाब से नुकसान होही, किसे टाइप के नुकसान होही भैया? मोरे हिसाब से नुकसान नहीं। अरे भाई, नहीं, आप मन तो 37 38 अक्षर में पूरा भाई, लिख देता हो ना। अरे मोरे हिसाब से नहीं, समझे के कोशिश करो ये कि जउन व्यक्ति ह तीन ठन स के अलग-अलग उच्चारण नहीं कर सके। आम छत्तीसगढ़ी में। हाँ, कोन करथे बता? अरे षटकोण के ष के उच्चारण तो ये बड़का बड़का हिंदी वाले घला नहीं करें। शक्कर के स, षटकोण के ष एक ही उच्चारण निकालथे। तो जेकर उच्चारण नहीं होए, ओला फालतू में घुसेड़ के वर्णमाला बनाए के मतलब का है? मराठी में एक ठी हवे। अच्छा, देवनागरी के 52 काबर भाई? देवनागरी में तो संस्कृत के पंडित से पूछ्या, अरे 63-64 अक्षर है, वेद में जाके देखो। जब देवनागरी में संस्कृत लिखाथे, देवनागरी में मराठी लिखाथे, देवनागरी में नेपाली लिखाथे, देवनागरी में अवधी लिखाथे, ब्रज लिखाथे, सब लिखाथे, बोडो है, सब है। सब अपन अपन उच्चारण के हिसाब से जतका जरूरत है, ओतका अक्षर ले ले हैं देवनागरी के। और जेकर उच्चारण नहीं होवय, और जैसे आसाम में जाबे, आसाम में स के उच्चारण वो ह करथे, स नहीं करे उमन। संघ कहबे तो हंग बोलथे, सीधी सी बात है। तो का वो जेकर उच्चारण नहीं करते, ले लेना है का जबरदस्ती? जबरदस्ती के कोनो के जबान मत पलटा। अरे, यहाँ पर 2.5 करोड़ जो छत्तीसगढ़िया हे, ओकर का गांव-गांव में जब नहीं करे उच्चारण, तो वो जब जबरदस्ती ओकर उच्चारण बदलवाबे, वो लइका पहली कक्षा में पढ़े तक नहीं, श, श बोल, अब वो स, स कहत रहिथे, श बोल, श बोल, कैसे बोलही वो? बिल्कुल। जो उच्चारण नहीं कर सके तेला। तो एक दृष्टिकोण से खाली 52 ही काबर, 64 काबर नहीं? अउ 52 भी काबर, जौन उच्चारण जो होथे, तौने ले लिए जाथे, अउ वही के अनुसार बनथे। नहीं तो भाषा में भिन्नता हो का के होय? भाषा के भिन्नता उच्चारण के कारण होय हे, उच्चारण के कारण ही भाषा के भिन्नता होय हे। अरे, पूरा लैटिन भाषा रोमन लिपि में लिखे जाथे, पूरा यूरोप के भाषा जतका हे, वो सब रोमन लिपि में। पर सबके भाषा अलग-अलग हवय, काहे कि ओकर जो उच्चारण होथे, ओकर हिसाब से ओमन, वो जो लैटिन के जो, ओकर रोमन लिपि जो हवे, रोमन लिपि 26, 28 जो हे, ओमा कोई निशान डालथे ओमन अपन उच्चारण के हिसाब से। अभी खोल के देखो, मैं तो निकाल के रखे हूँ, कभू एक आध दिन में लिखे हूँ मैं, तुम भी निकाल के देख लो, रोमन लिपि खोजो, लैटिन लिपि का है। महान भाषा लैटिन लिपि, आज वो नंदा गे, काबर? ओकर पढ़ाई लिखाई नहीं होत तेकर सेती। एक समय अंतर्राष्ट्रीय भाषा रहिस हे लैटिन लिपि ह, पूरा बाइबिल वगैरह सब ये, वही में चले सब ये। रोमन साम्राज्य पूरा लैटिन भाषा में चले, रोमन लिपि में। बिल्कुल, बिल्कुल। तो ये लोग छत्तीसगढ़ी में समझे काबर नहीं कि छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई अगर कहीं नहीं होय, तो छत्तीसगढ़ी भी एक दिन नंदा जाए। तो जौन भाषा में पढ़ाई लिखाई नहीं होय, वो नंदा जाथे, मर जाथे। अब एक भाषा मरिस, मतलब ये है कि संस्कृति मरिस, इतिहास मरिस, तब वो खत्म हो जाथे। तो ये पाप हम झन करी। हमर पुरखा मन के हजारों साल के तपस्या के कारण हमको छत्तीसगढ़ी मिले है। अब हम ओकर हिंदीकरण करके वो छत्तीसगढ़ मारत हन का रे, ये बिल्कुल गलत बात है। अगर लेना है तो पूरा लो, फिर 63, 64 जतका देवनागरी के अक्षर हो, सब ले लो, 52 काबर लेवत हो? यानी खाली हिंदीकरण काबर करत हो? अरे 52 अक्षर जो है हिंदी घला में गायब हो गए हैं आज। पूरा 52 लिखथे वर्णमाला, पर वो अर्धचंद्र बिंदु कहाँ है ओकर? गायब है। ऋषि के र लिखत रहिथे, वो र में छोटी मात्रा ऋतिक रोशन लिखथे। हमर सारा पेपर उठा के देख लो, हमर छत्तीसगढ़ी में अतेक साल तक के, हजारों साल तक के हमर पूरा जीवन चले हे, बिना षटकोण के ष, बिना शक्कर के श के। पूरा छत्तीसगढ़ का खेती किसानी लेकर सब कुछ सब होता है। आज का जबरदस्ती के भीतर में घुसेड़े जात हे, तब भी मोर कहना है, एकर पश्चात में भी पहली लड़ाई लड़ो पढ़ाई लिखाई के माध्यम के, कि पहली से लेके पांचवी तक के महतारी भाषा के माध्यम से छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी, भतरी, जेकर जो महतारी भाषा छत्तीसगढ़ में, ओकर सब में पढ़ाई होना चाहिए पांचवी तक के कम से कम। नीति भी बने, संविधान भी, सब कुछ हवे। अब वो जब हो जाए ना, ओकर बाद में सब बैठो, अब बैठ के फिर निर्णय करो कि छत्तीसगढ़ी में कतेक ठन अक्षर होय। हिंदी के जब पढ़ाई लिखाई चालू हो रहिस हे, वो समय मानकीकरण नहीं रहिस हे, ओकर व्याकरण तक नहीं रहिस हे। ओकर व्याकरण तो, जो सर्वमान्य व्याकरण तो 1920 में कामता प्रसाद गुरु करिस। बिल्कुल। ओकर 30 साल पहले हमर छत्तीसगढ़ी के व्याकरण। अरे जरा तो सोचो भाई, ये जतका पढ़े लिखे हमन छत्तीसगढ़िया, हम सब पठित मूर्ख आन। हिंदी के व्याकरण के 30 साल पहले हमर छत्तीसगढ़ी के व्याकरण बने, काबर नहीं कराएन हमन? ये काकर दोष है सब, ये काबर नहीं करेन? हिंदी के व्याकरण बने के पहले से 1885 से चालू हो गए, राजभाषा बन गए बिहार के वहाँ सरकारी और अंग्रेज के समय पर। हम का तमाशा के आत्ममुग्ध हन हम सब। ये जतका साहित्यकार और पत्रकार, जतका पढ़े लिखे, महू में शामिल हों, महू के पाप के भागीदार हों। ये हमन पढ़े लिखे जतका हो गए हमन, वही में सबसे अधिक घात करत हैं हमर छत्तीसगढ़ी महतारी के। तो ये बात तो समझना चाहिए कि बिना व्याकरण के जब पढ़ाई लिखाई चालू हो गई, व्याकरण बाद में बनिस, अरे पहली भाषा आइस, ओकर बाद में तो साहित्य आइस ना। बिल्कुल, बिल्कुल। ओकर बाद में तो व्याकरण आइस ना, बिना व्याकरण के तो कोई भाषा नहीं हो सके। अरे कुकुर के भोंकथे, ओकर एक व्याकरण है, तो निश्चित नियम से भोंकथे वो। पशु पक्षी मन अपन महतारी भाषा, अपन चिन्हारी ला बदले नहीं। हम छत्तीसगढ़िया में ऑन रिकॉर्ड बदल देन हमर चिन्हारी, जोन हिंदी है, देश के भाषा है, संपर्क भाषा है, राजभाषा है, ओला महतारी भाषा लिख देन। अरे पंजाब जो है, पंजाबी उच्चारण के अनुसार से तो वर्णमाला है। स्कूटर बोलथे ओमन, तो लिखथे घला स्कूटर पंजाबी में। हाँ, अंग्रेजी में लिखे तो बराबर, ओकर स्पेलिंग SC, अब स्कूटर जो उच्चारण तो करी स्पेलिंग, पर पंजाबी में लिखे तो स्कूटर लिखे। भैया, महतारी भाषा में पढ़ाई लिखाई के तो मैं, ये मोर सवाल नो हे, आम जनता के सवाल है, मैं चाहता हूँ, बोलता हूँ उन मोला कहिथे, "छत्तीसगढ़ी में पढ़ाई लिखाई ले का फायदा होही?" अच्छा। ये बिल्कुल आम जनता के सवाल है। हाँ। एला एकदम संक्षिप्त में बतावा तो कैसे टाइप के। हाँ, बिल्कुल सही कहा सर। अब मोर दाई ह मोला कोई फायदा नहीं पहुंचाए, तो मार डालो का? मोर दाई ह, मैं लइका रहे तो वो सार संभाल करिस, पर अब तो मोला अपन गोद में उठावे नहीं, अपन दूध पिलावे नहीं, तो मोर दाई का फायदा? छोड़ दो का ओला? काबर छोड़बे? तो हर चीज बनिया का तराजू में काबर तोलत हा? का मिलही, का नहीं मिलही? अरे तोला जन्म देके 9 महीना पेट में रख के दाई ला का मिलिस? मया मिलिस ना, प्रेम मिलिस ना, संतोष मिलिस ना। मोर जन्माए हो, मोर लइका है। वैसने छत्तीसगढ़ी मोर महतारी भाषा है, कुछ मिला चाहे नहीं मिला है, मोर आनंद है, मोला सुख है, मोला प्रेम है, मोला मया है। काहे कि मोर पुरखा मन के द्वारा मोर महतारी से मैं पहले सीखे हूँ, पेट ले सीखे हूँ। हर चीज ला बनिया कस लाभ हानि के तराजू में तोलना, यही सारे अपराध के जड़े। और हमर छत्तीसगढ़िया मन ये जो का मिलही, का मिलही कहत हे ना, वही मन हमर छत्तीसगढ़ महतारी के गला ला रेतत हवय। 2-3 मिनट में खत्म करबो, सरकार ऊपर भी बात कर लेथन। काबर लागू तो सरकार ला ही करना है। ते हाई कोर्ट में लगे नवा शिक्षा नीति आगे, तब कैसे ढेरियाय भैया, एकदम शॉर्ट में रख दे। सब राजनीति, राजनीतिक जाल में सब घिरे हैं। सब देखथे कुर्सी कामा मिलही। छत्तीसगढ़ी के नाम लेके अगर कोई वोट मिलही तो छत्तीसगढ़ी पढ़ा लिखा रे, छत्तीसगढ़ी पढ़ाई लिखाई करे में वोट नहीं मिलही, मत पढ़ा रे। ये सब है सर, एकर पहली के सरकार में गई, ये सरकार इसने करत है। राजनीति के चक्कर में है। बाकी जतका भी कारण बताथे ना, वो सब कारण के उपाय है। जतका भी बाधा बना है, वो सब बाधा निकाले बर तैयार है। तो साहित्यकार मन भी कहिथे, हमर साहित्यकार मन तैयार है, कहे तो सही कि एकर माध्यम से पढ़ाना है। अरे, महीना भर में किताब लिख के फेंक दे ओमन, कहे तो सही, पर पढ़ाई लिखाई के नहीं करना है। वो तो हिंदी ला महतारी भाषा मानत है ना, मुख्य भाषा हिंदी ला मानत है ना हमर यहाँ के शासन प्रशासन, तो हिंदी में तो पढ़ाई लिखाई चलत है, का जरूरत है छत्तीसगढ़ी के? बहुत महत्वपूर्ण बात, बहुत महत्वपूर्ण विषय में चर्चा होइस हे आप मन सो। मानकीकरण है, पढ़ाई लिखाई है, अब ये झारखंड से हमन कैसे प्रेरणा ले सकत हन झारखंडी आंदोलन से। तो भैया बहुत लंबा हो गए, अब ये छेवर करबो वीडियो ला। वैसे तो एमा मोला कोई पैसा वैसा मतलब नहीं रहे, बस भाषा के लिए। नहीं, वही करना चाहिए। ठीक है, तो बिल्कुल बोले थोड़ा सा चैनल के बारे में कुछ बोल दो भैया। ग्राहक बन हाँ, कोनो ग्राहक बने के झन बने, बढ़िया बनात रहिबे, एक दिन ग्राहक भी बढ़ी। चैनल एकर, तो ओकर नाम है झिझरी टोकरी। तो आप मन ला अधिक से अधिक एकर ग्राहक बनना चाहिए, ताकि ये आगे अउ एकर उत्साह बढ़त रहे, काम करत रहे। ऐसे आप मन एला आगू बढ़ाए बर मदद करिहा, सहयोग करिहा, सदस्य बनिहा, जैसे कुछ हवे, ऐसे मोर निवेदन हवे, दोनों हाथ जोड़ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार।